हाँ तो अब दूसरा बात तीसरा बोलबम वीडियो गीत से जुड़ल बड़ी रिपोर्ट लेके आइल बनी, जिसमें पवन सिंह जी के पहला गाना के टीजर आ गइल बा और दूसरा गाना के भी खबर बताई जौन की कॉमेडी गाना साबित होके वाला बा, जौन की आप लोग के सारा खबर भी बतावल गइल बा, जौन की वही पुदीना वाला म्यूजिक टीम अब दूसरा के बाद तीसरा गाना की खबर आ गइल जौन की इस सबसे महंगा गाना साबित होके वाला बा, जौन की वही म्यूजिक टीम जौन की लहंगवा लस लस करता, जौन की आइला पिछला दिन होली में जौन की सबसे बड़ा महा रिकॉर्ड बनेल रहे, जिसमें बात के लिए म्यूजिक टीम वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल यानी रत्नाकर कुमार के प्रोडक्शन द्वारा जो गाना आइले उहे प्रोडक्शन द्वारा फिर नया जो गाना बोलबम गीत बा यानी तीसरा उ आ रहा। जी हाँ तो सारा स्टार कास्ट में खुलासा करें और पवन सिंह जी के साथ स्वर के दी वो बताएं आप सभी के, पूरा वीडियो अंत तक देखी। उससे पहले एक और रिक्वेस्ट करें आप सभी के, यदि आप भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल पर नया बनी जुड़े जरूर सब्सक्राइब करके घंटी ऑन कर दें ताकि यही तरह के सभी लेटेस्ट न्यूज बड़ी खबर सबसे पहले पाएं, कोई न्यूज मिस ना हो। जी हाँ ढेर सारा फोटो देख पाता नहीं क्योंकि कई सालों बाद फिर पवन सिंह जी के जोड़ी में आ रहा बड़ी अलका झा। जी हाँ ये अलका झा आई क्योंकि भोजपुरी के सबसे बड़े टॉप सुपरस्टार सिंगर गायिका, उनकी इनके साथ जोड़ी पवन सिंह जी का आ रहा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के बैनर तले और में स्टार कास्ट में फिर वहीं जोड़ी लहंगवा लस लस करता हुआ अंदाज नीलम गिरी। जी हाँ दूसरा में आप लोग के भी सृष्टि तिवारी के पांडे के खबर बतानी। अब ओकरा बाद नीलम गिरी के तीसरा खबर में इहो गाना जब आई तो नीलम गिरी के परफॉर्म में आई। जी हाँ तो आप लोग जान रहे तीसरा गाना इहो जो उनकी रिकॉर्डिंग कल देर रात के शूट कंप्लीट भइल, अब केवल वीडियो शूटिंग बाकी बा, रिकॉर्डिंग कंप्लीट भइले बा। जी हाँ एक वीडियो शूटिंग हो पहुंचे आज हो भी गई हो भी रही, अभी इतना खबर ना मिले वीडियो के बारे में, लेकिन आज भी शूट होता, देखी कौन गाना आज होता। जी हाँ तो आपसे की खबर कैसा लगा और यही तरह खबर पावेला भाई भोजपुरिया के जरूर सब्सक्राइब करें घंटी ऑन करें।